भीतर नै मर ले, गाड दूंगी ठा कै ना तै। सारे दिन तमनै खेल पाओ सो उड़ै माटी में। ए माँ, क्यूँ मारण लाग री छोरियां कै? इन्नै ढंग तै राख्या करै ना फेर। ढंग तै राखण नै के करै थी, खेलण तो जा री थी बाहर नै। ये नुहाई धुआई सारी रेत में भरगी, संभाल करै इनकी। तो फेर नुहा दूंगी, के बिजली पड़ै है? नुहा देगी तू, दादी गाम की, तेरा मुंह ना फोड़ूंगी। पढ़ां तै हाथ कोनी, उड़ै रेत में खेलां सारा दिन। बता दी है माँ तेरे ती, मेरी छोरियां कै हाथ नी ला देगी, नी अच्छी नी रहेगी तेरे खातर। मैं तेरे बाप की नौकर ना लाग री, सारा दिन इनकै गेल गेल हांडे जांगी। संभाल ले अपणियां नै, गाड ले, ले जाकै भीतरे। हाँ, संभाल लूंगी, तेरा भरोसा ना जाम राखिए। हाँ, और तेरा बाप करकै जा इनका, और मन्नै पागी ना माटी में, तेरी घेटी नै काट दूंगी। तो न्यूए खेलेंगी, कर लिए किमे करया ले जे पीछा तू, मैं बताऊंगी तन्नै। मारी तो नी बेटी, आए, मारी। चल, तो इन्नै तो मैं देखूंगी, डंकणी नै। तू ना कह्या कर। मेरा जी बळै सै उन बाळकां नै देख कै नै। सुणगी? मारेगी के? पूरा ना रे। ये बहू घणी ताती छोड़ दी के तन्नै म्हारै ऊपर ए। मन्नै क्यूँ छोड़ दी? तो इसनै समझा दे। इन टींगरियां नै किमे कहूँ ना, तो मेरै सर पै नी पावै। ना मैं कदे ही बड़ा कै मारूंगी उसनै। के बात थी ये? अड़बात ना करया करो इतनी, हैं? अड़बात के? तड़कै नुहाई धुआई उड़ै रेत में खेलण लाग री सीळै में, ठंड का टाइम है। जब बीमार होगी ये छोरी, तो हमनै हांडणा पड़ेगा डॉक्टरां कै ठाए, इसका किमे ना बिगड़ै, फेर न्यू कहेगी मेरे बाळकां नै संभाळा कोनी। होगी शुरू माँ, रोटी कोनी भावै तन्नै, जब तक घर में कलह नी करवा ले तू। कलह तो तू करवावै है, तेरे घणा ऊपर नै मुंह हो रहा है। तो तू न्यू बता, बाळक इब नी खेलेंगे तो कद खेलेंगे? तो तड़कै पहले जाड्डा मूड़ा छोड़ दिए तन्नै, शर्म नी आंदी तन्नै? घाम लिकड़्या कोनी दिखदा तन्नै? तो चुप हो जा, माँ नै भूंडे लागै हैं ये। ना, मन्नै तो भूंडे लागैं भाई, इसनै जाम राखे हैं हमनै। तो ले, जब चट देणी थप्पड़ मार देगी क्यां तै? के सुन्नी है ये? फेर म्हारे किमे लागते कोनी, धमका नी सकदी मैं, मेरी पोती नी है? ये न्यू तो अड़बात करण लाग गई, कितनी अड़बात करें साबा दिन। इसनै जामे हैं, देखे चांद, हमनै के औलाद जामी थी, अर ना म्हारै के दादा दादी थे। हाँ, तो छोरियां कै मारण की कोई जरूरत ना है। मैं तो न्यूए मारूंगी। क्यों मारेगी? उल्टे काम करेंगी तो धमकाऊंगी, मैं ना चालण दूं न्यू। खेल लिया करै बाळक। पढ़ लिया करो, पढ़ ले। पढ़ै तो कोनी, तड़कै छोड़ दे ही ना, जा खेल आओ। एक दिन की छुट्टी मिलै इन्नै। इब कै बता दी है, जब माँ तै किमे कह दी है ना, तो सोच ली फिर क्या होगा तेरा। हाँ, तो माँ नै भी कह दो, मेरी छोरियां कै हाथ लाण की जरूरत ना है। चुप हो जा, ना इब्बे धरूंगा। माँ कै ला दे भाई छिक्का, अर कह दे, दे घेटी में गूठा, इसका भी पैंडा छूट जा। डट जाएगी कि नहीं? माँ ए करवा री थारै बेगने, मैं तो डट री सूं। नई नई बात ल्याओगी रोज। ठांदा भी कोनी मन्नै, कट जा रांद मेरी। फिर बाळकां मारणे जरूरी थी तन्नै? तो धमकाई ए तो थी, हाथ पकड़ कै घर नै ले आई थी, और के गोली मार दी मन्नै इनकै? नहीं माँ, किसा जंजाल में ब्याह दी मैं तन्नै, जीणा हराम हो गया मेरा तो। और के, या बूढ़ी टिकण ए ना देती कुकरे भी, किमे बात होंदी है अपणे बेटे नै भर दे सै। अर उसका तन्नै बेरा ए सै, माँ का चमचा वो, उस्से का पल्लू कै बंधा हांडै इब भी। ना लुगाई ना दिखदी उसनै, माँ माँ दिखै बस। वा जुकर कह दे ना, वो ही करै है बस। मैं दुखी हो ली घणी। फिर कह दे ना तेरी माँ नै ले जाएगी, दुखी हो ली तो, हैं? लगा लिए होंगे एड़े तेड़े। तू कोनी लावै थी थोड़ी देर पहला, अपणा मुंह भी झाक ले। तो तू तो सुणै थी उड़ै खड़ी, मैं के भूंडी कहूँ थी? तो तू भी आड़ै कान कै कान लाई खड़ी है। तो घर पाड़ण के काम ना करै, बस ले इस ढूंढ में। अच्छा, तू किमे कही भी जा अर मैं अपणी माँ तै भी ना बताऊं, के चाहवै है? ना बतावै तू। घुट घुट कै मर जाऊं आड़ै। बस ताड़ेगी, अक तेरी माँ ले जाएगी तन्नै। ले जाएगी। हाँ, ले जाण आली देखी कोनी सी। हाँ। ई माँ तन्नै तेरी वा। मैंने कुछ चली जा माँ, मेरे गैल माथा मत मार। फालतू बोलण की जरूरत नहीं है, ना चूल्हे में सिर दे दूंगी पकड़ कै ना। मेरे भी हाथ सैं, लाकड़ी की जगह तन्नै जला दूंगी इसमें। मन्नै जलाओगी तू? लगाइए देखा हाथ, बता, लगाइए हाथ। मेरे थप्पड़ मारे तन्नै? हाँ। तन्नै तो ही बताऊं मैं। ले, ले, तोड़ूंगी तन्नै तो बीच में काढ़ है। बेरा पटेगा तन्नै। छोड़ मेरा हाथ। छोड़ मेरा हाथ है। आण दे मेरे छोरे नै आज, बहुत होली, घणी ए बर्दाश्त कर ली मन्नै। इब देख, इब लगता मन्नै सिखाया कोनी था, इब तोड़वाऊंगी तेरे हड्डां नै। और आया भी के तेरे बरगी लुगाई नै, अपणे बेटे का घर उजाड़ेगी तू, और बस की ना तरकी में। इब बस की होगी, देख मैं तू देखा जा नै। तन्नै दिन मत आ रहे। जा। हाँ। सिखा ले जिसनै सिखावै है। देखी ना बड़ी बेटा आली। माँ, के हो गया? रो क्यां तै तू? भाई, जब इस घर में मेरी कदर ए कोनी, तो रोऊंगी। के बात हुई? किसने के कही तेरे ते? वा रही एक सानणी ल्या के छोड़ राखी, उसने मेरे ऊपर हाथ ठा दिया आज। भाभी ने? अर मन्ने तो किमे कही भी कोनी। आपकी माँ आगे शिकायत लगावै थी, न्यूए बूझी थी, मखा क्यों चुगली लगाण लाग रही है। भाभी, भाभी, जा कित रही इब? घेर में जा रही होगी। तू मेरे गैल चाल, खड़ी हो, चल। मैं के करूंगी उड़ै? खड़ी हो ना माँ तू, चल। तेरी हिम्मत किस तरह होगी मेरी माँ पै हाथ ठाण की, है? तू दवाने की रांड, के हिम्मत हुई तेरी? तेरा दिमाग तो ठीक है, क्या करण लाग रहा है? घेटी काट दूंगा तेरी, मेरी माँ है या। हाँ तो मैं भी किसे की बेटी हूँ, मेरे ऊपर किस तरह हाथ ठा दिया इसने? और तन्ने तो मैं देखूंगी। के देखेगी तू? जब बांदर बरगे पाछे नहीं करवा दिए तेरा, तो मेरा नाम भी मधु कोनी, बताऊंगी तन्ने। बांदर बरगे पाछे तो करवावेगी तू, करवावेगी ना? हाँ तो डट एक मिनट। ये करया फोन पुलिस में। तेरा बस का हो वो कर ले। थमने तो दिन में तारे ही दिखाऊंगी मैं दोनों माँ बेटे ने। थारा खानदान ही इसा है। खानदान का तो इब बेरा पटेगा। है गंदा खानदान की। हेलो साहब, यार मेरे गैल मारपीट कर दी ना माँ बेटा ने। एक तो ये मेरा देवर सै और एक ये मेरी सासू रांड सै। हाँ, तावले आ जाओ आप। हाँ, सुई गाम में मंदिर का स्यामी घर है। हाँ, तावले आ जाओ। हाँ, छोड़ दे, इसने खुद आली तो कर दी, हाँ। मैं भी खुद आली कर दूँ। मैं तेरा सर फोड़ दूंगी, बताऊं तन्ने। ए, डट जा ना, क्यों ढूंढ का नाश करवाणा ना हो रही है तू? नाश तो तन्ने करवा दिया बूढ़ली, तेरी मौत कोनी आंदी। चली जागी। मैं डट जा बेटा, या तो बेगन पे उतर रही है। ले, दोनों पक्को ने मैं बताऊंगी थमने। डट जा। मर ले, घर का नहीं। मरना तो पड़ेगा, के मरना और के इसमें। हाँ जी। राम राम जी। फोन करया था? हमने तो कोनी करया जी, किसने करया था? इस घर में लेडीज आवाज थी कोई? मन्ने करया था जी फोन। तन्ने? हाँ। हाँ बताओ, के बात थी? ये रे दोनों जने, दोनों ने लाग के पिटी हूँ मैं। हाँ पहलवान, चर्बी ज्यादा हो किमे? सर जी, झूठे इल्जाम लाओ है, पीटा क्यां न थे, या पहली भी मार रहो है, हम तो न्यू कहां हाँ, खुद का ही ध्यान कोन राखे। झूठ बोले है जी, ये देखो, ये निशान हो रहा, घेर में धड़ाधड़ मारे दोनों ने। हाँ भाई, सात क्यां का केस बना है, चल मेरे गेल। क्यां का केस बना था जी? मारा पिट्टी का। अरे इसने मेरा मारे, वो केस कौन करेगा? वो अलग मैटर है, आप एप्लीकेशन दो। शर्म कोनी आई तन्ने? मन्ने के शर्म ना आई, यो इसका के हक बना था मेरे मारण का, पटापट दिए इसने मेरे। बेटी, अपनी गलती ने गलती मान ले। तन्ने के करा था, मेरे ऊपर हाथ ठाया तन्ने? तो पहला तन्ने ठाया था, पिटी जाऊं और मैं। कोई बेटा कोनी सुना ना। उल्टा ठाओगी? होगी हाथापाई। आए, आज तक गांव में पुलिस आई है, तू घर ने लियाई म्हारे। या दिखाओगी ना। मन्ने लेण का शौक कोनी बाबू। हमने कोई शौक कोनी, फोन करे थे जी भाई, हाँ। और बताओ के करना है, इतना टाइम कोनी मेरे पे। ले जाओ जी दोनों ने। पागल हो रही है के? ले जाओ दोनों ने। होगी गलती, कहण लाग रे। ये काम करवाओगी भाई या, और के करेगी? जेल में बंद नहीं करवाओगी आपां ने थोड़े दिन में? कह दे। नू किस तरह कह दूं? आज तो हाथ ठाया है, कल न मन्ने जीते भी मार देंगे। ए बेटी, मैं तेरे ते माफी मांगू हूँ, तन्ने कोई किमे नहीं कहूंगा। बाबू, तेरी माफी ते काम ना चले, यो माफी मांगेगा और वा मेरी माँ। तो बेटी, कर दे माफ हमने, आगे तो तन्ने किमे कोनी कहांगे, और कहंदी हो तो तेरे पाँव पकड़ लियो आके। तू भी मांग ले माफी। तेरे भी शर्म सै के नहीं, यो कह दे, होगी गलती। गलती होगी मेरे पे। ठीक सै जी, जाओ आप। चला जाऊंगा, उन्हें फोन ना करया करो, छोटी मोटी बात हो ना तो घरां सुलझा लिया करो, हमने और भी काम हो सै। चले वो गाड़ी तो आओ और फोटो खिंचवाओ। चल, थम के जाओगे? चल, जा माँ, तू चली जा, चल। फोटो खिंचवाया उसका एक बार, जा। अरे ओए, लो बुड्ढी फूक के बैठा, काम चाल लगा के तेरी बाहण का मार दिए और तू चुपचाप बैठा। अरे तो नू तो देख, रिश्तेदार सै, इब करां के? दो दो रिश्ते खराब होंगे। रिश्तेदार है, तड़के छोरी ने जीता मार देंगे, फिर क्या करेगा? कौन सा कुआं में पड़ेगा तू? पहले बात तो पूछ लो, बात के थी? नू क्यों उनके भी सर पर चढ़ो हो? बात तो किमे थी ए कोनी, मधु मेरे गेले बात कर रही थी, उसकी सासू आके ना बोलण लागी किमे किमे। फर्राटे का के मतलब बना था उसके मारण का? तो माँ, उड़ जाके बेरा पाटेगा, आड़े तो अंतर्यामी कोन्या कि बेरा पाट लेंगे, के हो गया? फिर बैठा क्यों है, चाल। अरे तो चालांगे, उल्टी बात कर रहा पहले। मेरी बात सुन रे, मन्ने ना यो रिश्ता तोड़ना है तमन्ना वाला। म्हारी एक छोरी दुखी है, दूसरी छोरी ने भी उस घर में दे देवां। नू रिश्ते ना टूट्या करें माँ। यो तो जोड़ा माँ, देख ले, उन्ने कानी बोल रहा है, नू कोनी दे, तेरी बाहण दुखी रही उस घर में। अरे रिश्ता तोड़ दे कल, फिर उसने भी भेज देंगे। हाँ तो भेज देंगे, पिटवाण खातर थोड़ी। रिश्ता एक बार बना है, और सही है, उनका बस जागा तो आराम से समझा आवांगे, नू थोड़ी ना रिश्ते टूट्या करें। पढ़ा लिखा छोरा है वो, जो उसने हाथ ठाया ना, कोई ना कोई बड़ी बात पाओगी, नू कोनी बोला करके मैं। ले, कसूर भी म्हारी छोरी में, उनका नहीं बोला के उनके रुपये ले रहे तू, जूठा खा रहा है उनका। ताली एक हाथ ना बाज्या करे, बावला बेटा। ए, ठीक सै माँ, उड़ जाके वहाँ बेरा पाट जाएगा, चल। चल। थोड़ी आराम तै काम लियो। और उनकी मेर में ना बोलिए। छोरी की बिरान माटी कर के कती है। रुक जाए बार। राम राम जी। राम राम। कड़ै वो लाट साहब? आड़े ही है। के करवा रख्या जी वो? के बताऊं, म्हारे तो समझ में आंदा कोनी। तो आप बड्डे हो, आप ए तो समाधान करोगे इस चीज का। कोई बात कोनी, थारे समझ में नहीं आंदा, हम समझा देंगे बारे। हाँ, उन्हें बाहर काढ़। बाहर काढण तै के लुक रहा है, यो रहा। गलती मान ली इसने। क्या की गलती मान ली? नू पटापट मारी जागा। हट, हट, हट जा। पागल हो रहा है। मैं पागल हो रहा हूँ। बाहण की पटापट मारे, वा दिखी जागी मने, और मैं हाथ नहीं ठाऊं। इन्ने की छुट्टी हो रही है फिर। तो संदीप, तेरी बाहण ने पुलिस भी बुला दी थी। तो बात करण आए हैं। इन्हें समझा दे भाई। भाई, मार लेंदे दो थप्पड़ और, देखा बदला उतरदा हो तो। हमने माफी मांग ली सारे ने। पां भी पकड़ लिए इसके, और के करके छोड़ेगी या? बदला ले, जीता मार दूंगा। अरे ओ, कई देर हो ली है। तू चुप रह रे। आप भी इसके बराबर हो रहे हो। बोला तू तो है बेहुदा। बराबर हो रहा है। 24 घंटे इससे क्या करना लिकड़ दी? इस सारा गुण बन के में घोल के दे दे, मर जाएंगे। मैं क्या कह दूं, आप पी लो। जब ए लिकड़ेगी म्हारी अकड़ तो, इतना तो ना लिकड़े, तेरे तो लिकड़े कोनी, भगवान भला ए काढ दो। ए मौसी, आड़े कोई झगड़ा करने को नहीं आए, किमे बात सै वो बता दो। तो बेटा किमे मतलब हो रहा है, तेरी बाहण ने बूझ ले बात के है, वा बतावेगी। आए, के बात होगी सी, जो कलेश कर रखा था हमने? कलेश तो भाई इस बुड्ढी ने करवा रखा है, कान के कान लगाई खड़ी रह है, मुंह देखी जा है, किस तै बतलाओ किस तै नहीं, दिमाग में गोबर भर रही है, नाश कराओगी। हाँ तो साची पीछे पड़ रही है तेरे, घर में किमे काम धंधा कोनी, क्यों फोन पर लगी रहा करे? फोन पे किसे गैर आदमी गैल ना बतलांदी मैं, अपनी माँ गैल बतलाऊं हूँ। और तू बता भाई, तू इसने लेके क्यां तै आया, एकला नहीं आ जा रे? मैं तो नाटू था बेबे, गेली सर गया, मन्ने बेरा था उड़ै जांदे पता लगा, और वो काम कर दिया इब्बी। यो के कम सै बेटा, यो अपनी भाण बरगा ए ना सै, बात पूरी बूझा कोनी तू भी। बात मैं बताऊंगी या ना बतावे, छोरियां ने धमका दूं जब मेरे सर पा पावे है। तो क्यों पीटे तू मेरी छोरियां ने? इसने काम की कह दूं जब मेरे सर पा पावे। ए माँ, बैठ के बताओ आराम, बैठ जाओ पहले। और तो और मेरे ऊपर हाथ भी ठा दिया इसने, और फिर चौकी थाने ए माँ, डट जा एक बार, पाछे बता दिए। जा, चाय बना तू। आए, बोलती क्यों नहीं बे? बेटी, मैं गूठा नहीं दे दूंगी, मेरे कानी चाल लगी तो। ले, सुन ले, या घर बसाण के काम कर रही है के? भाई, सारा जाल सै घूम फिर के मेरे ऊपर है। एक देख लिया होगा। एक बात बता तंग आदमी, और के करे है? तेरी बहू आ जाएगी कल, वा तेरी माँ पे हाथ ठाओगी के? सूधी शिक्षा दे दो, उल्टी ना दो, घर के उजाड़्या करे बेटी ने। ए मौसी, इसकी बात ना जाओ, बेहुदा ही ना, कोनी ज्ञान क्या का। और के करे? तू भी दे दे घेटी में गूठा, तेरे सामी खड़ी। उजाड़े उसने, मरवा दे जीते। डट जा भाई बे। और जिस बेटी ने माँ बाप की सह मिल जा ना, वो कदे ना बसाया करें। ए माँ डट जा, क्यों खाम? देखो जी। तो गाम तमाशा देखा है, बैठ जाओ, बैठो जी एक बार। तमाशा तो उस दिन भी देखा था। हाँ। उधर पुलिस आई थी मेरे घर में, कुर्सी उठा ले जा। बाप दादा ना देखी। छोड़ो इस रामायण ने। देख, शांति तै मेरी बात ना समझ, इतना अच्छा परिवार कितने कोनी मिले। वो बटेऊ कितना शांत है, तै कितनी बोला थी, फिर भी किमे ना बोले। उसने बेरा सै उसकी माँ कमी में सै, ज्यादा शांत था। उसकी माँ कमी में है? कमी में तू है। जब मेरी माँ को कोई थप्पड़ मार दे ना, कुणबा काणी कर दूं। जब मैं किमे नहीं करूँ ना, तो मन्ने जिंदा गाड़ दे जमीन में, कदे स्याणा बन रहा हो तू। मन्ने बेरा है, मेरी भाण कितनी की भली सै। मेरा आगे पीछे कोई कोनी ना, जब बे इन्ने थां मिल रही है, नहीं चुसक ज्या। ए बेबे, ये बात ना कहो है, मैं हूँ तेरे गेली, साले की लाश बिछा दूंगा धरती में, अर ठा बैग, अर चाल अपना घर में। बताऊं? अरे, अरे, रुक जा एक मिनट। क्यों इतना तमाशा दिखाओ तू? तमाशा ये दिखाण लग रहा है। सही कहे तो। किसका मार दे आयो? अरे कित ले जाएगा तने? दो दो बालक हो रहे हैं, आखिरी में पार आड़े तै पड़ेगी। गाम नै तमाशा मत दिखाओ। अरे भाई रे, तू जा, मन्नै बेरा पाट लिया, मेरा कोनी तू, जा, देखी जागी मेरे गैल जो बनेगी, मर जाएगी ना तो मेरी देहली पे पाना टेक दिए। ए मेरी बाहण, मैं तेरे पैर पकड़ूं सूं, मान जा। मैंने कही जा, जा तू। तन्नै नू बेरा बाप अपणे कोन्या, हैं? अरे चल्या जा रे, मत ना भाषण दे, ये भाषण तो मैं दिन रात इनके सुणे नै हूँ। ठीक सै बेबे, किमे और ना करिए। चल रे। तेरे तै चोखा तो संदीप ए, गात का बेशक ना हो, पर छोरा बात पूरी हक की कहै। झलक सा ना भुज्जी बनवाऊंगी, ठीक? ए भाई, खा लिया इस औलाद नै खून, मैं बनवाऊंगी थारी भुज्जी। मधु, ए संभाल ले तेरी टूमां नै कने। के हो गया इबे? के बिजली पड़ गई? ये देखिए, छोटी छोटी मूली पाड़ करी, के सिर में मारेंगी ना, फेर न्यू कहेगी मारै सै तू बालकां कै। फेर के हो गया? मूली ए तो सै, जी देण हो रही तू। हाय, क्यों बिगाड़ै तू इन बालकां नै? कोई आकड़ा सीख लेण दे, इन्हें स्कूल में भेज दिया करे, हैं? धमकाण तू नी देंदी, पढ़ांदी तू नी, और के इन्हें सर पै धर कै नाचेगी? बोलण का लखण इन्हें नी, बड्डे कै स्यामी बोलै सै। तो स्यामी भी तन्ने बुलवा राखे हैं, बालक जिसा देखेंगे ना, जिसा माहौल में रहेंगे, उसे वे करेंगे। एक तो सै ना तेरी जबान पर कंट्रोल दे ले। तेरी पकड़ ले नै। हाँ, ना तेरै फेर मारूंगी मैं थपेड़े, फेर पुलिस भी बुलाओगी और तेरे घर क्यां नै भी। हाँ, तो इब कल पुलिस आगी ना, रिपोर्ट उल्टी नहीं लूंगी, थाने में पिटेगी, बता दी तेरे तै। ये सीख राख्या तन्नै। जिस दिन तै छोरी होई, उसे दिन का रोना गेर राख्या तन्नै। और ले तो पकड़ के खड़ी हो जाए ना मारण खातर। के सीख राख्या तन्नै? ये सीखे थाने तहसीली करनी। मैं इनको डट जा, चोचला बंद कर ले। तू आगे हो ले, हो ले कने, ना धरूं यार, तेरी गोभी खोद दूंगी। कदे ना खोदै। बता दी तेरे तै, औकात में रह ले बुढ़ली। तेरी जबान नै कंट्रोल में राख्या कर ना, काट ल्यूंगी। सासू रांडे। मेरी बात सुन, न्यू सोच ले, माँ तो पागल है, तै चुप रह जाया करे। तो पागल सै तो पागलखाने में छोड़ दो, बेल मरवा दे इसकै। कितने एक दिन समझदारी दिखाऊं मैं, हैं? घुट घुट कै मरी जाऊं समझदारी के चक्करां में, जीना छोड़ दूं मैं? देख के उल्टी बात करे है। उल्टी के बात करूं हूँ? नासां में लठ दे राखे बुढ़ली नै मेरे। ले जब छोरियां नै पकड़ के खड़ी हो जाए है, ले जब चट्टू जड़ दे उनकै। क्यों? ऊपर तो पड़ रही है ये। अच्छी कोनी लागदी उसनै छोरी? ना लागदी, जब्बे तो मारै है। मेरी बात सुन यार, मेरी माँ है, या सोच के बर्दाश्त कर ले। हाँ तो तेरी माँ है, मेरी कोन्या, के बर्दाश्त कर लूँ मैं? अपनी जान में कह तो दे हैं, सासू भी माँ बरगी हो, पर नहीं, सासू सासू ही हो है। दिखा दे अपनी औकात ये। माँ न्यू करेगी के मेरी गेल, मेरी माँ होंदी तो या। मेरी बात सुन ले कान खोल के नै, मैं घणा ए मजबूर हो लिया हूँ। मजबूर हो गया नै, दुखी हो लिया ना तू, तो न्यारा हो जा, सारा कलेश कट जाएगा। छोड़ दे मेरे माँ बाप नै। छोड़ दे, इन्हें करमा जो के ये रह रो छोटना। लाडला बेटा संभाल लेगा, तेरी वो भी जरूरत ना है, वो एज में बावला हो रहा तू। चुप कोन रहो तू? मन्ने चुप करेगा? अपनी माँ नै भी शिक्षा दे ले, उसनै भी कह दे। बड्यां नै शिक्षा दिया करै के? क्या के बड्डे? उम्र बड़ी होगी, इसका मतलब ये कोनी बड़े होगे। तजुर्बा बड़ा करया करे इंसान नै। बस इन्हें तो गोबर खाण का ही कोनी बेरा। ना क्यों? क्यां तै डाट लिया थे? चुप हो जा बस। मार दे थप्पड़, तेरी एक कसर रह रही बस। जा, खड़ी हो ले। कोन दिखदी लुगाई तन्नै भी, कोनी बसणा। देख लिया ढंग मन्नै। कितनी हो रही आज तेरे बेटे की लाचारी। माँ, बल्कि उसने खेल खराब कर दिया किसे ने। मैं जब जब बांध के जाऊं रे, जच्चू से दे दो, गारंटी थी। अरे मैं आ गई, देख, मैं बताऊंगी ना। राम राम जी। हो री सै राम राम। के करवा रख्या थमने यो घर में? के करवा दिया जी? हमने छोरी ब्याही थी, बेची ना थी। फिर कुण कहै जी, बेटियां नै कोई बेच्या करै के? ब्याही ए जाया करै। थारे मन में फर्क सही हो। क्यां तै छोटी छोटी बातां पे कलेश करो फिर, क्यों ना टिक जाते? छोटी छोटी कौन सी बात होगी इब? मूली पाड़ै थी छोरी, उनके सर पर चढ़ गई। हाँ फिर तन्ने फोन कर दिया। तो मेरे गैल भी लड़न लग गई, मौका तो ना छोड़ दिया अगली को लड़न का। इसे बात पे फोन करया है? हाँ। बेटी अपनी माँ ने नहीं बताओगी तो किसने बताओगी? आप भी अच्छी बात करो हो। इब नाश होगा। क्यों होगा नाश? मूली खाणे खातर बो रखी होंगी, उन पर भी रोला। के बात इन बालकां के घट्टी में गुट्ठा देगी, मार दो नहीं सुन दे तो। अरे असल बात तो या है ना, ये दोनों छोरी हैं, छोरा कोनी होया इनके। ठीक, आग तो नू लाग रही इसके। या सोच म्हारी कोन्या, थारी सै। अर हम म्हारे बालकां नै बिगाड़ना ना चाहंदे, हम तो म्हारां नै समझावांगे, उल्टे काम करेंगे तो। दो आंगल के बालक हैं वे, उन्ने पे हाथ ठा दो थम, प्यार तै समझाणा चाहिए, बालक सैं वे। हाथ किसने ठाया सै? इब के तो मन्ने धमकाई भी कोन्या वो, अर या बुलाई है पहले मन्ने। मैं फेर न्यू कह दे कि मेरे बालकां का मारे सै। रहण दो जी, इतने सूधे ना बणो थम, बेरा मन्ने सोझी सै। सही। इस घर में कहा सुणी कोनी होंदी जी। बाबू, थम जो करणा चाहो ना, इब कर ल्यो। या मेरी माँ है अर म्हारे बालक, या धमकाओ बगैर मार भी गी। के कहते, तेरे के बालक, मेरे किमे ना लागदी वे। चुप हो जा, बता दिए तेरे तई। ना भाई, दादी का कोई हक कोनी इस घर में, या तो हागी भी अर मूती भी, सारी माँ का आगे पोवा सै। मैं तो। कसूता काम हो रहा है, म्हारे आगे नू बोलण लाग रहे हो, म्हारी छोरी तै पीछे तै के के बोलते होगे। नू घर ना बस्या करे जी। इसे बात तो ना सर है बाबू। तो नू बस जाएगा के जी, आप बताओ। ना बसेगा तो ले जाओ इसने। ले जा। हाँ, तो ले जाओ, ले चाले। इतनी फालतू कोनी। यो के बोल रहा है? बता दिया। ओ छोरा। ना, इबका लगाई। हे भगवान। बता दिया। ना, ये संस्कार दे रखे के थमने, हैं? तेरी वजह से मैं बुढ़ी। बतेरा हो लिया, इब तो जी जी करूँ थी, इब बर्दाश्त नहीं करूंगी। बटेऊ वाली राखी है बहुत। चल माँ, बहुत बर्दाश्त कर ली, चलांगे इब। चल। हाँ, चल बेटी। देखे तो। हाँ, इन्हें छोड़ दे ना, इनका करेंगे ना जब गू मूत, जब इनका आँख होगी। तो इन्हें के मारे तो खूंड बाज रहा है यो, और फिर तू इसने लेके जा है बालकां नै छोड़ के। ना माँ, छोरियां ना छोड़ूं मैं, अपने घर लेके जाऊंगी। छोरियां नै किस तरह ले जाएगी तू? छोरी तो म्हारी है। मैं तो लेके जाऊंगी, रोला है सारा इनके ऊपर है, पीछे तो मार देगी तो जीते। भाई, ये के? भाई, ये करने लग रहा तो। कौन ले जानी ले? ना, मैं लेके जाऊंगी, मेरा जी ना लगे मेरी बेटियां बिना। आप संभालेंगे। आज की टिवरा बेटी। छोरी। छोरी कोनी बेटा, तू चल ले, भाभी, ये तो आप भेजेंगे, देख मैं ऐसा काम करवा दूंगी। हाँ। चल, चल। छोरी ने कोनी भेजूं, जा तू, तने जाना है तो। चल तू। माँ। चल ना। छोड़ दे बेटी, मैं ए, कित जागी तू? छोरी। माँ, ले जाना। कोनी रह पाऊंगी मैं। ए, मैं अपना आप बुला लेंगी। ना। छोरी। बावली हो रही है के? छोड़ दे। ना। इन्हें ना दिखता किमे भी, हैं? चल तू। शर्म कोनी आंदी है, बालकां की आत्मा रोलना रही, लेके जाना रही इसने। शर्म तो थमने आनी चाहिए। एक इसका बाप देख लो, बाप कोन के लायक सै हो? माँ, जान दे ना मन्ने। देखिए छोरी किस तरह रोण लाग रही है। छोरी, तू मान जा, छोड़ दे। छोड़ मन्ने। छोरी। छोरी ना कोनी देवां मैं। तन्ने जाना तो जा भी सकता है। यो रहा पड़या। के बात है? इसकी बेटी कोनी, पेट पाट के जाम राखी है। फिर क्यों धक्के मार के गई थी तो? धक्के मार के ना ले जाने तू बालकां ने। जा रे तू, ए, दादी होया करे। और तेरे वर्गी माँ भी कोनी होया करे तो, मैं तो पाले लूंगी ना। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। यो रोना बंद कर दे बेबे, ठीक सै, सुथरे रह ले इस घर में ही बस। बहुत बढ़िया करया भाई तुमने, हैं? लिया इसने? हाँ, लिया आया भाई। वो बालक कड़े फिर? बालक आगले के। तो यो कौन सा मतलब होया? माँ ने याड़े लियाए, बालकां ने ओड़े छोड़ आए, बालक के नू रहवै है माँ बिना? आए माँ, यो तो शुरू ते बेहुदा है, तू तो समझदार थी, तन्ने तो यो काम नहीं करना चाहिए था। अच्छा, मेरे सामी छोरी के मारने लाग रहे हैं, इसे छोड़ दे उत्ते। इसकी किम्मे कमी ना दिखती के तन्ने? के कमी है इसमें, नू तो बता दे। ओ भाई, मैं ले आया, मैं कमा के खुआ दूंगा, तू बेशक ना खुआइए। अरे तै कह जोगा कोनी, तू ए नाश करवाओगा। के हो रहा तेरे? पागल हो लिया के तू? पागल क्या कहूंगा माँ, सही कहवे है, जा आगे का बोलेगी वो तो मारेंगे। चुप चाली कहते ना रहती, घर चुप रहे ते बस्या करे, ना कि उल्टे जवाब देण ते। ओहो, रहन दे तू, मन्ने बेरा पाट गया, तू इसकी सिखाई में चाल रहा है। के बात, थारा आगे खाओगी क्या छोरी, हैं? के हो रहा है, क्यों लड़ाई करण लाग रहे हो बिना बात ने? नू कह मैं दोनों क्या तो लिया है उरे। अरे बात सुन रे, इसका भी रिश्ता तोड़ दिया उस घर में तो ठीक सै। दोनों ने अलग घर में ब्याह दूंगा, पर ओड़े कोनी भेजूं इबे। हाँ, हाँ, सारा ताले मरवा दे, बढ़िया काम कर देगा तू। सही है भाई, बढ़िया लाइन पर चल रहा है। क्यूकर आग लाग रही है? जब तक मैं जीऊँ ना, मैं या बात ना होने दूँ। माँ। मेरी छोरी इस घर में रहोगी, ठीक? मेरी सुन ले ले। के सुनूं? मेरी छोरी आन लिया, मेरे पर ना रह जा। जब तेरे ते बता दी ना, छोरी भी उरे आ जाएगी, ठीक? वे तो भाज के देके जाएंगे बालकां ने। आजा, भीतर आजा। जिस रास्ता पे चाल रहे हो ना, सारा का उजड़वाओगे, देख लियो थम। थम अपना बसा लो भाई, छोरी दुखी ना देखी जा मेरे तै। पापा जी, झलक रोवै है। के हो गया? बेरा कोनी रो। जा बुला के ल्या उसने। झलक, तन्ने पापा जी बोले हैं। के हो गया? मम्मी, धोरै जाऊंगी। क्यां तै? याद आ। आड़े आओगी बेटा तेरी मम्मी। कित आओगी, घणे दिन हो गए पे छोड़ के। पापा जी, आड़े ल्याओ ना मम्मी ने। ल्यावांगे बेटा, जाओ, तड़के ल्यावांगे, हैं? पढ़ लो, जाओ बेटा। खेल के आओगे? जा खिला ले इसने, जा। ठीक है। जा खिला बेटा, बाहर चले जाओ। आजा झलक, कोमल और के चालांगे खेलण। एक ऐसी भी वो घड़ी थी, क्या ज़माना था। देख, खा पाछे लिए, पहले तुड़वा दे ने। तुड़वाण लाग रहा रे। तुड़वाण तक नहीं तो खाण लाग रहा है। ए, आ गई? हाँ। कित जा रही थी थम? खेलण जा रहे थे। खेलण जा रहे थे? ले, मेथी दूंगा। ना, मत दियो छोरी ने। के बात है? के बात है? बढ़िया चीज हो है। अपने बरगा डांगर बना दियो। ना, ना, मत खाइए बेटी। या तो खागी, या मेरी बेटी है। हाँ। नू बता, तन्ने पापा अच्छा लगा के मम्मी? पापा। तन्ने? मन्ने मम्मी अच्छी लगे। क्यां तै? मेरी मम्मी बिना जी कोन लगे। है, मेथी दूंगा ले। एक ने भळो सकै, दूसरी ने ना, मेरे कानी है या तो। ला, भतेरी होगी, चटनी तो बनाओगी। थोड़ी सी और तोड़नी पड़ेगी, इसमें काम ना चले। तुड़वा दे तावळा तावळा। दे, ये भूखी मरदी होंगी, इन खातर भी बनाऊंगी कि नहीं। खूबसूरत जहां से अपना आशियाना था, तेरे जाने के बाद हेलो। कितने हाँ। मैं नू कहूँ था, या झलक सै ना, घणी रोवै है। फिर के करूँ मैं? या बार बार मन्ने कहे, मेरी माँ की याद आवै है, मैं जाऊंगी, जाऊंगी। एक काम कर ल्यूं। के? इसने मैं अड्डे पे छोड़ जाऊंगा। चाहे संदीप ने भेज दिए, चाहे किसे ने भेज दिए। ठीक सै, छोड़ जाइए। आज ले आऊंगा, हैं? ठीक है। ठीक सै। भेज दूंगी मैं कोई से ने। ठीक। ठीक। बता, कितना अड़ंगा जाम रहा है। नू कोनी। माँ। के? क्यों अड़ंगा मड़ंगा हो रही है? किमे कीड़ा कांडा लग रहा होगा। भाई संदीप, वो उनका फोन आया है, झलक ने अड्डा पर छोड़ के जा है, तो एक बार जाके लिया ने। बावली हो रही है के? कोनी ल्याणी, ठीक सै? क्यों? सही कहण लाग रहा है वो, उनके दाऊं ढीढ आण दे, ठीक? माँ, ढीढ उनके तो आओगी कि ना आओगी, बेरा कोनी, पर छोरी रो रो के मर जाएगी। बेरा पट गया होगा, इतने दिन में छक लिए होंगे वहाँ। लाग गए करण फोन है। तू थोड़े दिन और डट जा बेबे, वही आड़ा की नाक नहीं रगड़ेंगे के गलती होगी म्हारे पे। तो भाई तू नू बता ने, इसमें मेरी बेटियां का के कसूर है? अरे दो दो आंगल की हैं वे, उनने माँ की जरूरत कोन्या? उनका कोई कसूर कोनी, तने बेरा ना, चणा के साथ तो घुण पिस्या ए करे। माँ। बेटी, तेरा आगे का ठीक हो जाएगा। अरे बालक है ना, सही ऊपर न हो जाएंगे। झलक का जी कोन लाग रहा मेरे बिना। अर मन्ने बेरा उसने तो नींद भी कोनी आवे। बावली हो री के, वो बहाने टोहवै, ठीक सै, नू सोचा आज। अरे मन्ने तो बेरा मेरी छोरी का, वो तो बहाने टोहवै है। बता दिया ना, कोनी ल्याणी इस घर में, कोनी ल्याणी। थोड़े दिन और रुक जा। तो माँ, समझा दिए, बता दी है, ल्याणी कोनी वो आड़े। अरे समझा दूंगी। बता भाई संदीप, के कह था? कहना क्या है भाई, ओड़े तो हमने रिश्ता तोड़ दिया तमन्ना का, अर कोई छोरा बता दे बढ़िया सा। छोरा तो है निगाह में, कहो तो बात कर लूंगा मैं। डिम्पल है, ये तो पागल वाली बात करण लग रहा है। नू थोड़ी रिश्ते खत्म होया करे, उन तै बातचीत करांगे, आगे बात बढ़ावांगे उल्टी। अरे पागल तो तू हो रहा है, एक तलाक ते मैं रिश्ता करूं कोनी उस घर में। माँ, गांव वाले के सोचेंगे कि क्यों तोड़ दिया छोरी का रिश्ता? गांव वाले की मन्ने ना सोचनी, जिस घर में मेरी पहली छोरी दुखी है ना, उस घर में दूसरी छोरी देऊं कोनी मैं। सही कह है माँ, ना यो समझे ना वा समझे, ठीक सै? आपां नै अपनी चलाणी है, इनकी ना मानिए। तू तो बाळकां आली बात करे सै, नू घर ना बस्या करे, समझ गया? भाई, पहले घर में तसल्ली तो कर लेंदे, रिश्ता खातर बुला लिया मैं। ओ भाई, तसल्ली कर राखी है, ठीक है, बातचीत कर अर अगले नै बुला ले। ठीक सै, मैं तो बुला लूंगा। बताओ अक्षय। अरे, इस तै के पूछणी है भाई, मैं इसकी माँ सूं, जब मैं कहण लाग रही। फेर भी ताई यो बड्डा है, ज्यां तै पूछूं हूँ। बड्डा आले काम तो कोनी करता यो, साले उल्टे चालण लाग रहा। माँ, इसनै नाट जा, कित्ते बात कोनी करणी। क्यों नाट जा? मधु भी भेजणी ओड़े, अर तमन्ना का भी ओड़े करांगे। हाँ, दोरी मरवाणा चाह के छोरियां नै, हैं? ओ तलवार चला ओड़े, मरवाणा चाह, उल्टी बात करण लाग रही। संदीप, तसल्ली करके बता दिए भाई मन्नै। ठीक सै भाई। अरे, म्हारे तै ऊपर होके भेजेगा के ओड़े तू? जब माँ भी नाटण लाग रही, मैं भी नाटण लाग रहा, बकवास करण लाग रहा तू बिना काम की। लड़ाई सबके घर में हो जावे, समझ गया? ये तो हमने महाभारत करणी है, लड़ाई पहली हो ली। पढ़ा लिखा है वो छोरा, तमन्ना राज करेगी उस घर में, क्यों ना मानता या बात है? मैं तो मानूं कोनी, ठीक सै, ना माँ माने। नौकरानी बना के राखे उस घर में, ठीक? तू रह के देख दो तने, तन्नै बेरा पटेगा। हेलो। हेलो। घर में जो चाल रहा है उस चीज का तो बेरा ही होगा। बेरा है यार, रोज की लड़ाई, तू तू मैं मैं चाली जा, के करां, के इलाज है? बात या है कोनी, बात इससे ज्यादा बढ़ गई है। अपना रिश्ता टूटण की बात आ गई है। हैं? हाँ, और घर के और किते रिश्ता करे हैं यार, मन्ने कोनी करवाणा। घर के तो ऊपर कोनी हो जाया करे, ठीक सै, करवा ले ब्याह तू किते और। तू पागल है के? तो और के करूं? तो मन तो तेरे ते मिल रहा है, बातचीत तेरे ते हो रही है, और किते क्यूकर रिश्ता करवा लूंगी? ठीक सै तो, जै या ही बात है ना, तो झोला ठा ल्या, आ जा। ठीक है, वेट कर। ठीक है, थारा काम कर, अड्डे मिलूंगा। ठीक। भाई, भाई। वाह। क्यूकर सांसें हो रही है? वो तमन्ना। के तमन्ना, के हो गया? के हो गया तमन्ना के? वा गई माँ। कित गई? कड़े गई? चली गई वा। वा नू बोली, अक मन्ने टोहण की कोशिश ना करियो, भाज गई वा। भाज गई? फोन आया उसका मेरे धोरे। बात सुन ले माँ, कड़े फंस जियो, जिंदे कोनी छोड़ूं, सारे कच्चन खाऊंगा। रुक जा रे, किसके गैल भाजी, किमे बेरा है के तन्ने? भाई, और तो किसके गैल भाजेगी, फराटा ही है। इब नाश कर दूंगा भाई, वो ढूंढ का ताला नहीं लगवा दियो ना, मेरा नाम संदीप बदल दिए। इबे भी नाश करेगा के? हाँ। बेरा पाट गया होता ना? बेरा पाट गया भाई, संदीप चोटी आला कह जा रहा है, कोनी छोड़ूं देख। और डट जा चोटी आला, इब तो मान जा, जब हम ब्याह करावां थे ना, अपनी इज्जत रवा रे, अरे भाजगी, इब अपनी गांव में बदनामी होगी। सुथरे ढाल करवा दूंगा, दोनों जने हम जीता मारूंगा, नौकरी है, जेल में मेरा खर्चा पहुंचा दिए। मानने कहीं नहीं, पहुंचा दिए खर्चा, जेल देखिए कदे, पहुंचा दिए खर्चा। थम क्या रुक जा माँ, तन्ने नाश करवा रखा है। अरे उनकी मिलीभगत सै, साजिश सै उनकी। थारी है थारी साजिश सारी, दिमाग में मार दी सारी उसका। अपने आप चली गई नी भाई भी। भाई, के करां? करना के पड़ेगा? उड़े जाना पड़ेगा मन्ने। चल फिर, खड़ा खड़ा के देखा है? मेरी बात सुन माँ, इसके पैर बांध के छोरे भीतर घेर दे। चल फिर। ओए, चल तू जान दे इसने। अरे डट जा रे, इब तो इज्जत पे बात आगी। पढ़या के? कै ताईं? 10वीं। ये 10वीं है? अच्छा, राम राम। राम राम। मेरी मम्मी ले आए? ले आऊं बेटा। मन्ने बता, तमन्ना और फराटा आए क्या? हाँ, आए हैं। तो गलत नहीं करे जिनने? करया है गलत। तो आप भी फिर साथ दे रहे हो? तो हम के करां? इब थाम ही नहीं करी गलती तो क्यों रिश्ता तोड़ो थे? अर हम तो ब्याह करा रहे इनका। मैं तो त्यारे बैठा था जी, वो तो मेरी माँ ही बीच में दिक्कत कर रही है। तो इसमें हमारी की गलती है? समझाओ आपकी माँ ने। देखो जी, किससे समझाना, कोई फायदा कोनी। तमन्ना ने मेरे गेले भेज दो, मैं जिम्मेवारी लूँ हूँ। दाऊ धूमधाम तै ब्याह करांगे, फिर विदा करांगे। बेटा, तेरी घर में चालदी तो कोन्या, तेरी माँ की चालै है, के भरोसा तू ब्याह करके भेज देगा? उसका भरोसा है माँ, जो आड़े ब्याह करके आई थी, वा भी चली गई होगी। इसकी माँ लेके गई है उसने भी। कोई ना जी, मैं अपना जुबान दूँ हूँ, मैं भेजूंगा, पर ये मेरे साथ भेज दो। ये के कांगल की बालक रोंदी हांडै, उसने शर्म नहीं आंदी? उड़ै बैठा ली थमने ले जाकर नवा। तो माँ, वा भी इज्जत अपनी है, अपनी कोनी उड़दी के? उड़ा दी भाई म्हारी तो, चोखी उड़ाई। एक बार तो मौका दो जी, जा बुला ले उन्हें। देख लिए, भी सोच लिए। तो माँ सोच लिया, टाल कर देंगे, फिर के बात होगी? रिश्तेदार कोनी अपने ये, नू इज्जत उड़ावांगे, नहीं करेंगे तो के इलाज है? कोई आंट कोन्या, राजी होए करेंगे तो ही ले आवांगे। ठीक सै, बुला ले। मधु ने भी समझा भाई किमे। उसका कोन्या समझ में आवे बाबू। ये बालक रोई जा रहे बेचारे। के माँ की ममता जमा ए कोनी उसके। सारी चीज़ां का समाधान होगा मौसा, बस थोड़ा टाइम दे मन्ने। तेरे पे विश्वास सै भाई हमने तो। ले, ये आगी तमन्ना, अर यो फराटा रहा, कर ल्यो बात। बात के करनी है, भेज दे भाई इसने। भाई, बहू अगले की है, भेजेगा कि ना भेजेगा यू। मैं कोन्या भेजूं भाई। के बात है, म्हारे तै ऊपर हो गया तू? नू ना करो। अक्षय ने जिम्मेवारी ले है, थारा ब्याह करांगे। जाओ, ले जाओ। ठीक। राम राम। ठीक सै, बैठा लिए भाई दोनुआं ने घरां ए। के माँ, जांदे ने भी उल्टी बात करे तू? सही कहूँ हूँ, तन्ने ना बेरा इनकी चाल का। तो भजा के ल्यावां किसे की छोरी ने। किमे बात बने तो या कोन बनन दे। यो एक छोरा था ढंग का, यो भी बड़ो लिया उनने। मेरी बात सुन बेबे। हाँ। देख, तन्ने फैसला बढ़िया लिया। के बेरा भगवान ने यो ही करवाना था, नुए मिल जा सारे। तो एक बार ताऊ कानी बैठ जा, मैं तन्ने लेण आ जाऊंगा अपना आप। के बात? बता दूंगा बेबे, ठीक है? ओड़ै नै बैठ जा। के रे हरज, कित सै तमन्ना? तमन्ना अगले घर नै, ब्याह कर लिया, तन्ने बेरा कोनी? ब्याह कर लिया? हाँ, फराटा के कोर्ट मैरिज कर ली। इब? इब के? इब तैयारी करो, इस खातर छोरा देखो। के बोलण लाग रहा तू? सही बोलण लाग रहा हूँ। सब क्यां की हाँ बणन लाग रही वा तो। मेरे तै बोली, जा भाई, थारे गेल कोई वास्ता कोनी, इन बालकां ने मैं संभाल दूंगी। वा क्यों संभाल लेगी? मैं रही। तै इब किमे भी कोनी, अगले साफ नाटगे, हमने कोनी चाहिए रिश्ता, हम तलाक लेवांगे। नू किस तरह तलाक ले लेगा? और मेरी बेटियां का क्या होगा? तेरी बेटी दाऊ बढ़िया रहने लग रही है और अगली रख लेंगी। वा क्यों रख लेगी? मैं रही उनकी माँ। तू माँ थी, फिर आड़े क्या करे थी? नू बता, इसकी मानेगी सारी। माँ, अक्षय ठीक कह है, सारी मन्ने तेरी मानी। उजड़्या तो मेरा घर उजड़्या, दूर होई तो मेरी बेटियां तै मैं होई। तेरी भलाई खातर कर देंगे हम। अरे ओ, फालतू ना बोलिए, बस बता दी, बस तेरी सुन ली, तन्ने नाश कर दिया रे। जितना गलत होना था ना, हो लिया, इब नहीं। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। माँ, आड़े डट जा, आगे पां धरण की कोई जरूरत ना है। के लेण आई तू इबे? मेरी बेटियां तै मिला दे मन्ने, मेरे पे गलती होगी। आज बेटी दिखेगी तन्ने? हाँ? माँ, गलती होगी मेरे पे, माफ कर दे मन्ने। माँ। ना, के करना रे, छोड़ दो ना। तू इन्ने छोड़। तू आई है के लेण नै साड़ै? उस दिन की छोरी ना दिखी तन्ने, कै दिन हो गए लिकड़ी नै। तू है ना जो लूटी छोड़ के चली गई यार, रोई। माफ कर दे मन्ने, प्लीज। आगे तै कुछ भी इसा ना करूं मैं सच में। वो तेरी माँ फेर कहेगी तन्ने। ना माँ, किसे की ना मानूं मैं, अर ना तेरे गैल कदे घुलूं, दाऊ ढाल रहूंगी। एक आखिरी मौका दे दो मन्ने, एक आखिरी मौका। बोल बेटा, रखोगे इसने? हाँ बेटी, तेरा माड़ा सा भी कालजा कोन पाट्या? इन छोटे छोटे छोड़ के चली गई तू। या छोरी रो रो बावली हो रही थी, इसका जी में न्यू नहीं आई कि मेरी औलाद ने ठा ल्याऊं मैं। माँ, माँ का गेल्ला होली बाछड़ी सी। सारी समझ में आ गई मेरी, सारी गलती मेरी ही थी। माफ कर दो मन्ने बस, पर इनतै दूर ना करो। इन्ने खातर राखां हां, ना तो होगी थी दूर म्हारे तै तो। ठीक सै, संभाल ले तेरी छोरियां ने। मेरा पता बने ऐसा कर दिया इनका। माँ बिना कोई कोनी होया करे औलाद का। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है भाई, सासू बहू के रोले होंगे और किस कारण हो हैं। जो बहू की माँ हो है ना, वा मेर लेगी। भाई सासू सब की कहा करे, थोड़ी बहुत सुननी पड़े है। और औलाद के बारे में सोचदे कोनी, भगा दो इन्हें, इनका करोगे जिब बेरा पाटेगा। अरे औलाद किसे ने भूंडी कोनी लागे भाई, चाहे एकला बाप बाप हो, वो भी बालकां ने पाल लेगा। तो भाई इस कहाणी में हमने देख लिया है, माँ पर रहा कोन्या जा औलाद बिना। तो भाई माँ बाप तै औलाद न्यारी ना करो, समझ गए हो हम के कहना चाहवां हां? किमे सीख ल्यो भाई, म्हारी तो कोशिश थी। जिसी थामनै लागी, कमेंट करके बता दियो। जय हरियाणा, जय भारत।